में ना रहा No, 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 सैया माटी वाला घर में पक पिटवाई दबलम जी शहर में पक पिटवाई दबलम जी शहर में। अगु मैया चिल्लाए थकिन खोले पति बाप रे। रे जाने पावा है जाने लकड़िया रख दे। देख तो इतना तर वो लकड़ी रख दे है आय। ओ मुझे लगता है रख जाने पावा है। वैसा हम ऐसी रहा अस्थिर से यार पसीने पसीने बड़ा किसानी वाला काम बहुत खराब है। जो घास गढ़ के ले लो हालत बिगड़ गई। सुबह निकलनू 6 बजे घास गढ़ेला, एक तो घास न मिले है तो परेशान हो जाऊँ एकदम। उठ रे उठ, ला तो पानी पियला। प्यास बड़ी तेज लगल है। जो गर्मी भी इतना काफी कर लो ना कि हालत बिगड़ ले। अरे उठ रे, अरे उठ, देखी ना, अरे उठा है, अरे कुछ रे, उठूगा, उठ रे। बुखार लगल है जी। हाँ बुखार लगल है। बुखार लगल है? हाँ। तेरी बहन की तो खाने में बनाए भर बुखार लगे। उतार दे बुखार, वाह गिरा दिया। खाने में बनाओ तेरा बुखार लगा है। बुखार लगल है। कितने चल रहा है? बुखार लगल है। No, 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 no. अरे बुखार लगल है जी। बुखार लगल? हाँ बुखार लगल है। बुखार लगल। करे बुखार लगल? ठंडा तो हो रहा है हाथ पूरा रे। भीतर बुखार लगल है। तेरी बहन चो भीतर से बुखार लगल है। पहले बहन चो बाहर से बुखार लगल, अभी भीतर से बुखार लगल है। ये कौन सा बुखार होगा रे? तो जब न तब जहना से ले जहना से, कभी बाहर से बुखार, कभी भीतर से बुखार, गोड़ बीमारी लेके ले, कभी गोड़ में बुखार, कभी माथा में बुखार, कभी दांत में बुखार। तेरी बहन के मेहरारू रे खाली बुखारे में रहा। जब भी खाने में बनावे खाली तोरा बुखार लगा है। हाँ अब भोरिए उठ के खानवा अपने तो खा ली रे। हाँ राते वाला बासी खाना ली तो खा ले ली। हाँ मेहरारू तू तो बहन के होशियार है है। हाँ रतिया के ज्यादा बना ले तो अब बना करके अभी ने अपने एकदम ठासे ठास खा ले तो अब मर्दनवा के दिन भर भूखले रख तो बहाना करके गोड़ पिरा है, माथा पिरा है, बुखार लगा है। बहन जो भीतर से ये कौन बुखार हुआ है भीतर वाला रे? बाहर से तो बुखार सुनिए, भीतर वाला कौन सा बुखार हुआ है? इधर तो खाना बना कर तबे ना सही है, काबू ना मिला, चक्कर लगा है, शक्ति ना मिला है तो खाना ना बनैली। काबू न मिला हाव, ना ताकत न मिला हाव, ना जी। चक्कर आवा हाव। हाँ चल हाँ अथी अथी चढ़ा दे कुछ बोला है ग्लूकोज वाला पानिया, ताकत खूब। ताकत न मिला है, शक्ति न मिला है गोड़ में। तबीयत कुछ और ना ले ठीक है ता ना जी। तबीयत ना ठीक ना तो तबीयत है तो महीना में 35 दिन तू तोरा तबीयत बिगड़ा रहा हो काहे ना तो ठीक रहा तबीयत। ए जी गोड़वा दबा दो तो। गोड़वा दबा दिया? हाँ अच्छा बहुत बढ़िया। हम इसे तो खोजा ली गोड़वा दबा दिए, दबा दू ना? हाँ दबा दो। तेरी बहन अरे माई, अरे माई तो देख रे, माई। तोड़ दिया, अरे मैया तोड़ दू गोड़वा, अरे मैया तोड़ दिया। ए भगवान बचा, भगवान बचा। उठाए ना, उठाए ना। बहन के छो तो गोड़वा दबा दिए, तोड़िए देबे कर गोड़वा चिन्ह चिन्ह तो हमरा। बहन चो बताओ तो साला ई महीना में लगा के मुश्किल से 3 दिन खन में हमरा देहे मंगल बुध और बृहस्पति गुरु और महेंद्र बुध, पता नहीं कौन कौन दिन आवे, सब तीने दिन तो खाने तो हमरा खिला भरे। मेहरारू चिन्हबे न करे। माथवा दर्द देते जी, माथवा पिरात है। माथा दर्द देता? हाँ। लोढ़िया से पूछ दिया, ठीक होता। तो कुछ ना दीते जी। तो खाना उना बनेलन कि ना रे? ना जी। और वो तसलिया में कुछ चढ़ा के रख ली उसे रे? जी, भात चढ़ैली है, हिम्मत ना पड़ली खाना बनावे के तो ना बनैली। अभी ना बनल पूरा रे? ना, तू मजबूरी ना समझाऊ जी, हमरा तबीयत ना ठीक है, एक उठे के मन ना करा है, चक्कर आवा है एकदम, अथी ऐसा लगा एकदम अंधेरा अंधेरा जैसा लगा अखिया, हिम्मत ना पड़ा है इसलिए ना खाना। बहिन चो तोरा हिम्मते ना पड़ा, हिम्मते ना पड़ा। अरे बहन तो चुप रहा, अब रो मत। तबीयत ना ठीक है तो ना खाना ना बनैली। अरे तो चुप रहा ना, वो हल्ला करके गाँव मोहल्ला वाला को बुला ले माँ, जे देखती जे काती के लिए और तिया मारा है मेरा रो को मारा है कहा जेबा। चुप रहा। कोची बने नहीं मेरे कोची चढ़े नहीं भात हो रे? चावल चढ़ल है। हाँ। आधा पकले रे? ना पकले है, आधा कच्चे है। आगे मीच गेले रे। मुझती ना जी। आता चुप रहता। अच्छा अच्छा लगा दी, पक जीती ना थोड़ा देर पहले भीतर है। हाँ पक। जला दी पकती ना। हाँ। हाँ तो बाकी ऐसे सुनाओ ना मजबूरी के ऐसा ऐसा बात है तब तब। तो काहे ना। के नहीं हो? आ, हमरा लगा कि तू झूठ बोला हमेशा की तरह, जैसे हम इतना चिल्लाइए इतना बोल लिया। ना कर लियो जी के तबीयत ठीक ना है, बुखार लगल है। सही में भीतर से बुखार रहे? हाँ, भीतर से बुखार है, ऐसे लगा दिया ठंडा मगर भीतर से बुखार लगल। तो ऐसे कहा ना था, ऐसे काल में तो खाना गाना बना ले भाई, ना बना भैया तो तबीयत सही रहो, बिगड़ा रहो तो बनाबो कि ना? काहे ना बना लो तू जी? अरे भाई जो कभी कभी बनावा नहीं है रे। अरे तू कभी कभी ना हो, जब तबीयत बिगड़ा हो तबे ना। हाँ तो आज बना दे भाई। बना लो ना। हाँ तो जाइयो अच्छी अल्लाह जरूर बोलना है। अच्छी ये जूता लो मगर बताओ। पहुंचे भात है रे? हाँ। आखिर तो बुखार हो सके आए तो एकरा में यदि दाल उल डाल दे तन की खिचड़ी उचड़ी बन जाए, तबीयत उबियत बिगड़ा होता। तो दाल भात सब्जी बना ली, सब्जी की दाल भात सब्जी बना लीजिए। हाँ, तो तबीयत बिगड़ गेल ना? बिगाड़ गेली त अच्छी बुता दे चरण में रह के। अच्छा कोई बात ना, आराम कर, आराम कर, टेंशन न ले। अब भाई मेहरारू के तबीयत बिगड़ा है तो करना तो पड़ेगा भाई साहब, क्या करल जाए, कभी कभी मेहरारू के देखे पड़ा है तो कितना। एक काम कर, दलिया डाल दिए, कैसे बना दी? आधा चावल बस सिझल ना। तो फिर चावल वो सिखा दो, बाद में दाल बना देबो है कि ना? हाँ फिर ठीक है, थोड़ा सा आती है लेकिन भूखा फूका भूखा रे फूके पड़ती रे। तो फूके पड़ दो ना, अच्छे बुता दे। तेरी बहन के तू तो बाथरूम घूमना जान गए हां भाई, जो हवा कितना छूटा रे, छूट गई तो कोची हो गेलै? हां तो छूटल दे ना बाथरूम में। तेरी बहन के चोर बाथरूम का तो बहन चो चिन्मय कर दो, चिन्मय कर चिन्मय कर हमरा हां साला मर्दाना नहीं रे, मर्द मर्द आदमी के तू बहन चो धक्का देता है, चिंता है कि नहीं तू? हेलो, हाँ समाचार ठीक हो ना? मम्मी पापा कैसे ना खे? भौजी के समाचार, बउआ के समाचार? हाँ और अली है सही बात है तो ठीक होता है बता। हाँ यार ठीक है। तेरी बहन के मेहरारू रे, अभी कही थलो कि हमार गोड़ में दर्द है, देह में दर्द है, भीतर से बुखार है, उठ ना पावा हूँ, चल ना पावा हूँ, शक्ति ना मिला है। अरे बहिन चो देखी कॉल अली जे एकरा पास शक्ति या ताकत मिल रही तेरी बहिन के मेहरारू। ला तो पैसा और अथी ले है तो तेल, प्याज, गरम मसाला और मुर्गा ले ली है। तेरी बहिन के चो पहले ई बताओ। Oh no. कौन फोनवा पर कौन है? पहले बतिया ले, पहले काट फोनवा, बतिया बतिया पहले। हमार भैया है जी। फोन पहले काट, फोन काट, काट तू फोनवा। बहिन के पहले ई बताओ कि आ कौन रहलथिन, पहले बताओ। हमार भैया। तोर भैया रहलथिन? हाँ। अरे बहिन चो तू अभी पहले बताओ, अभी थोड़ा देर पहले तू कही था ना कि हमर गोड़ में दर्द है, भीतर से बुखार है, ताकत न मिलते, हिले के शक्ति न है। बहिन चो हम चूल्हा फूक फूक के हम भात बना रहे हैं, आ अभी जैसी फोन एलू तोर भैया के तो ताकत उठ गो, हमरे एनर्जी आ गेलो, बुखार उखार सब खत्म। आय भैया आ रहले ना जी, तो भैया जी तो ना खाना बना के देवा। अरे बहिन चो तब हमरा से बढ़ के तोर भाई हो रे? कितना दिन के बाद भैया आ रहलखिन तो खाना ना बनेबा? तो कितना दिन के बाद तो एक काम करना, तो मुर्गा कहले मंगवाबा, खांसी के मिटला दिया। हाँ खा के भैया खांसी के मीट। खा तू ना? हाँ। अब गोड़ो मंगवा देबो। गोड़वा भी चलता है, गोड़वा खा के भैया हमार। तेरी बहिन के तोरो तने चपड़वा तने तू रखना जाए ना से मारला घिरेलो जाए ना से चपड़वा तू निकाल देने ना। आय आ जी तो एकरा मतलब भैया जी तो खाना ना देबा हमें बना के, तबीयत खराब है जैसे का खाना ना देबी बना के, देखो तो कि ना दे खाना बना के। तेरी बहिन के मेहरारू बहिन चपड़वा कने कने चपड़वा नया चपड़ लग दे खरीद के तोरा बहिन के इतना मारबू ना किनवे ना कर। हां आय तो चपड़वा कहां रखने तोरे? आई बताओ कि बहिन चोदी पैसा लेनी कहां से रे? हम तोरा कुछ दिन पहले तोरा से पैसा मांग लिया कि पैसा दे हमरा काम है, त तू कहना एको रुपया हमरा ही ना है, तो ई पैसा वाली कहां से रे? पहले ही बताओ। रख ले लिया। कहां से रख लेनी, कहां से तू लेनी, पहले बताओ कहां से लेनी? तो जेबिया में से निकाल ले लो, जेने कपड़वा ना खींची थलियो जेने निकाल। त तू अहीं त तू नाम कहां तू बताई कहां हमरा रे? सोच ले के भैया कर के हम आए होता फिर कहीं ना कहीं थी तो पैसा रहते ना तो नुका के रख ले लिया, जेने भैया थी जेने खर्चा करवे। तेरी बहिन के चोद भैया ला पैसा चुरा के रखा है, मर्दाना ला पैसा रहते भर में न दे। आय आय बहिन चोद ऐसन मेहरारू के पालन पड़ गेलो भैया, ई भाईवा ला पैसा रखे चुरा करके, हमरा ला रहते भर में पैसा ना हमरा दे। आबे दे तोर भाईबो के, आबे दे तोर भाईबा के। बहिन चोद मुर्गा काहे खांसी बनाबे? सत्तू घोर के पिएबो, खाली भुकनी डाल के चाहे तो खाली भुकनी डाल के सत्तू घोर के पिएबा। आ बहिन चोद ओकरा घर में ना छात पर ना मुर्गा के डाल के सुतेबो ओकरा बांध करके। आबे तोर भाईबा घरवा है तो घर में हम सुताए वो भैया के वहाँ एक पर काम ना जहाँ सुता वहीं सुताई है ना रे बहिन चोद। वहाँ इतना बड़ी घर है, एगो रूम में सुताई है। बहिन के मेहरारू रे चिन्हबे ना कर तू बहिन चो ऐसा मेहरारू से तबाह हो ले हम फूक फूक के बहिन चो हमरा भात ही बना देवा रहे ना हैं। हमरा ही तो भैया का कहो खरियानी में इनका सुताई है। Oh no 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 no. हगे मैनी गे मैनी कितना मजा ले हमर वीडियो देखे हैं भैया। तो इसने वीडियो देखे खातिर हमारे चैनलवा के सब्सक्राइब कर दिया और बेल आइकन घंटी के ऑल पे कर दिया। तो भैया मिला ही अगला वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, वंदे मातरम।